यहाँ तो गांव भर के मन नाचत देखे ला गे दादा, अउ मैं घर में सुते भुला गे हूँ। ये दे पटेल घलोक आ गे अब नाचा देखे बर। ये पटेल के तरफ ले मोर दादा भैया मन ला राम राम हे गो, अउ मोर दाई दीदी मन ला घलोक सीताराम हे वो। मोला पटेल बनाए के ला बनाए मोर दादा हो, फेर मोर इज्जत करे बर नहीं जाने। अरे मोर इज्जत होबे नहीं करत हे, अइसे मानत हव माने बर। अरे बने नहीं मर, अदर गजर तहूँ मानत हव, फेर मानत हव। ये दे हमर गांव में आज मड़ई होइसे, ओकर उपलक्ष्य में वह करमतरा वाले शिव भोला के नाचा लगा के सुने रहे। मैं कहेंव 12-1 बजे रात का नाचा चालू होथे, एक आध लट्टा खटिया में सूत जात हूँ, त नाचा देखे जाहूँ कहिके नाती ल धरे खटिया में सो रहे मोर दादा हो। अरे काकर के जवान असन टुरा गिस, अरे पटेल, ये पटेल, अरे खटिया ले मोला चटना सुद्धा खाल्हे में गिराइस टुरा। वो टुरा कुदात कुदात आव कते मेर जाके सपटी ते मोर नजर में नहीं दिखत हे। त मैं पटेल बन गया, का मोर परान ल खा देगा? अरे महूँ सोचथंव का गांव के उन्नति हो, गांव के तरक्की हो। थाना में जाबे पटेल, कचहरी में जाबे पटेल, गांव के सरपंच ल देखबे त पटेल, बहू बेटी मन ल देखबे त पटेल, पटेल। मर गया मैं पटेल कहे के। एक तो गांव के अइसे परेशानी, अउ वो कोतवाल के नाव लेकर ज्यादा परेशानी पड़ गया दादा। काली जुवार के लइका ल चेता रहे, देख रे बाबू, हमर गांव मड़ई हे, फेर रात का नाचा होही कथे। तैं गस पहरा लगाबे रे बाबू, कोनो में दारू पी के झगड़ा हो जाथे, तास जुआ खेलत रहिथे, तेकर देख रेख ला करबे रे केहेंव। अरे यार, अभी तक ओकर पता नहीं हे, कहे अपने पिए पाए परे का करे ते। थोड़ा आवाज लगा के देखव, कहूँ आ जाथे। ये भोला दास, ए भोला, कतेक ला खोजंव तोला रे। वाह, कतेक ला सिसरी बाजत हे। ये बस्ती वाले होशियारी से रहो। ये गांव के बहू बेटी मन ला अकेला दुकेला जाए बर सख्त मना हे हो। काबर आज के जमाना हे ते बहुत जोर से खराब हे। आहू जाहू तुम जानो, तुम्हार काम जाने, हम नहीं जानन। ये पटेल के देखे हो दाई? पटेल ले देखे, पटेल ले देखे। अरे दिन भर पटेल ले देखत हस रे। ये गांव भर के मन हे पटेल ले देखत हे रे। हाँ। ये डोकरा के देखे मैं। तोला बरछी भाला धरे के हौस नहीं रहाय, त झन धरे करे, काकर पेट ल भोंग देबे रे नान जात। राम राम पटेल। राम राम दादा, राम राम, राम राम। राम राम दादा, राम राम, राम राम। का से रे? ये मोर मेछा हा, अउ मोर नाक हा, तोर राम राम कहे के ठेहिर नान जात, तोर कन्हे डाहर नी नवत हे। निहरे बर घलो जियान परथे। निहरे बर जियान परथे। हाँ, अरे काबर जियान नहीं परही? अच्छा। अरे सब ला जियान परथे। वाह। मालिक, हाँ। ते जानतेच हस। हाँ? 17 दिसंबर ला देख ले। हाँ, हाँ, हाँ। अउ आज यहाँ दे 18 जनवरी देख ले। हाँ, हाँ। रोज के उसनिंदा। अच्छा। रात भर के नचई कुदई। हाँ, हाँ, हाँ। दिन भर जीभ के चघई। हाँ। भुइयां सोए मारे कनिहा कनिहा पिरा जाथे। पिरा जाथे गा। अउ ये निहरे बर थोकन तकलीफ जाथे। अच्छा। अउ ये परथे सोहले राम राम। हिला दिथे ना जात राम। एले, एले, एले। ये भोलादास, ओए। अउ काली मैं तोला का कहे रहेंव रे? काली कहे रहे, तइसने कहे रहे। त काय के ओकर नाम होही रे? ए भोलादास, हाँ। हमर गांव के मड़ई ए, मड़ई ए। रात की नाच होही, हाँ, हाँ। फेरी देबे त कहे रहे। फेरी देस? आवत हंव। अरे, अतेक अंधियार में ते अकेला फेरी देत आथस भोलादास। अउ सरकारी सब देवान के कहाँ हे रे? कहाँ? कंडील देवान, ये खा के टार्च देवान, ये मन सब कहाँ हे? वाह, ते कंडील अउ टार्च के बात झन पूछ मालिक। कइसे हो गे रे? अरे, ओकर बाते झन पूछ। तो अगर आघू पीछू में कुछ होही त मत पूछ, मत पूछ। मालिक, हाँ। कैंडल में तेल नहीं है, ना टार्च में सेल नहीं है। सबो सिरागे। सबो भसक दिस। त अतेक रोजी रोटी कमाथस भोला दास, त 20 रुपया के सेल घलोक नहीं लगा सकस रे। चाह पत्ती शक्कर में सिरा जाथे। अच्छा। राम राम। ये ले, ये ले, ये ले, ये ले। ए भोला दास। ओए। तोर का एकदम जरूरी काम रहिस भोला दास। जरूरी काम है? जरूरी काम है। का काम है मालिक? अरे रायपुर ले मोर पेशी कागज आहे बेटा। रायपुर ले पेशी कागज आहे? पेशी कागज। आय त फेर जा ना, अउ का देखत हस बोकबाय? अरे मैं पेशी में चल देतेंव, त तोला बिहिनिया ले उहाँ नइ खोजतेंव रे। 8 दिन होगे बेटा, मोला अभी डब्बा दौड़ चलत रे। का चलत हे? डब्बा दौड़ चलत हे। 8 दिन होगे, माने तोला डब्बा दौड़ चलत हे। हाँ, हाँ। लगथे मालिक, हाँ। अब ना ते डब्बा दौड़ में फर्स्ट आबे अब। तेरे नाम जात कहे के। अरे डब्बा दौड़ ला समझथस रे? हाँ, हाँ। मोला ये होवत रे। हैं? मोला पेचिस होवत। अच्छा, माने तोला पेचिस होथे। हाँ, हाँ। एकर नाव ले मोर तबियत खराब होगे बेटा। हाँ। सरकारी मोर पेशी। हाँ। अउ सरकारी ते कोतवाल हस। कोतवाल हँव। ते कन जाके पेशी में खड़ा हो जाते कहात रहेंव बेटा। मालिक, हाँ। तैं मोला पेशी में जा कहिथस रायपुर। हाँ, हाँ। ना मोर घर खाए बर दाना नहीं है, ना बीड़ी पिए बर 1 रुपया पैसा नहीं है। मैं नहीं जाँव मालिक। भोला दास, अरे ओकर चिंता फिकर ते काबर करथस बेटा? पैसा तो मैं दूहूँ भोला दास। वाह, पैसा देबे ना? पैसा दूहूँ। त चल दूहूँ। चल देबे ना? कई ईमान से चल दूहूँ, भगवान कसम चल दूहूँ, माँ कसम चल, ईमान से चल दूहूँ, भक्ति चल दूहूँ, चल दूहूँ मालिक, चल दूहूँ। एकदम खुश हो गया। एको बार तो रायपुर गे नइ गेस रे? एको घाव नहीं गे हँव। रायपुर के नाव ले त मार ठाड़ कूदत मार, चल दूहूँ मालिक, चल दूहूँ। ठाड़ कूदत हे रे। ए पटई दादा। रायपुर के नाम में खुश होगे। 200-400 रहा, बीड़ी माखुर बर ले आ। पैसा तो नहीं डारे भोला दास। ये डहर देख ना। हाँ, हाँ, एतके रुपया देख तो। ये डहर रखे हे, अउ नहीं हमला लूट वो मड़ई बाँच गे रिहिस तेन होही। पटई दादा। हाँ, हाँ। एक ठन हावे। एक ठन हावे, के रुपया हे गा? ये हाँ। पटई दादा। हाँ, हाँ। ये 20 रुपया हे। 20 रुपया हे? 20 रुपया। ये 20 रुपया नोनी हो। हाँ? नान नान लइका मन घलोक जान लिया, 200 रुपया कहाथे। हाँ, 20 रुपया कहाथे। 180 रुपया ला कैंची मार दिस भैया। डोकरा के आँखी बड़ तेज हे, हैं? मैं नहीं जानी कि के 180 रुपया कैंची मारा था। हाँ, हाँ। पटई दादा, हाँ। 200 रुपया हे। भोला दास, हाँ। ये 200 रुपया देव ना, तो बीड़ी माखुर चाय पानी बर होगे बेटा। बीड़ी माखुर चाय पानी चाय पानी बर। हाँ। हमर घर में जाबे अउ पटैलिन करा त गिन के 5000 रुपया मांग ले। अच्छा। 5000 रुपया दिही ना, त तोर मोटर गाड़ी अउ वकील बर हो जाही बेटा। घर में जाहूँ, हाँ। 5000 गिन के पटैलिन ला मांग लूँ। मांग ले, मांग ले। 5000 दिही, हाँ, हाँ। ते बीड़ी माखुर बर। अरे ना, अच्छा, एमने 5-5 हजार के बीड़ी माखुर पियाहूँ गा। हैं। अरे 200 रुपया देव ना, हाँ। ते तो बीड़ी माखुर चाय पानी बर होगे। हाँ। अउ 5000 रुपया दिही ना पटैलिन हा, हाँ। ते तो मोटर गाड़ी वकील बर होगे। अच्छा, अलग अलग धर लेथव। अलग अलग धर ले। नहीं, फेर टिकट कटाए के खदर मसर हो जाए। भोला दास, ओए। जाए के पहिली, हाँ। तोर हे कोतवाली ते चेता देबे, हाँ। ओकर बाद जाबे ते रायपुर डहर। हाँ। अउ आज के जमाना बिगड़े हालत हे बेटा, हाँ। अपन रस्ता में जाबे अउ अपन रस्ता में आबे। हाँ। अउ रायपुर ले आबे ना, हाँ। त मोर घर खबर बता लेबे, तब फेर तोर घर जाबे। हाँ, ले जात हँव। ले जा दादा, जा। राम राम मालिक। राम राम दादा, राम राम। ए पटई दादा। हाँ। अब कहाँ बैठों? कहाँ बैठबे? हैं? चौक में बैठ जाबे। कहाँ बैठों? चौक में बैठ जाबे कथों गा। ए चौक में बैठों, ते बस में बैठों? ऐसा को तो आहे जी। कैसा पटइल हे यार? अरे चौक में जाबे, बस में बैठ जाबे। वैसे नहीं कहा, ये चौक में जाओ, बस में बैठबे कि कहाँ बैठों मालिक? चौक में बैठबे। कहाँ बैठों मालिक? ये चौक में बैठबे, फेर चौक में जाके दिन भर माछी हाकत बैठे रहो। तोला माछी हाके ला नहीं कहत हँव रे, चौक में जाबे, बस में बैठ जाबे। राम राम। राम राम दादा, राम राम। दे तो 1 रुपया हे। नहीं हे भोला दास, नहीं हे। बीड़ी हावे? अरे डॉक्टर मना कर दे बेटा, नहीं पियँव रे। हाँ, त हो जुच्छा कंजूस पटइल। हाँ, फोकट में पूंजी नहीं जमे बेटा। अरे टिकली टिकली जोड़े, त रुपया बनाए, रुपया ल हजार बनाए, तब अतका जल मकान ल बनाए रे। हाँ। देखत हे भगवान ह चिन्हत हे। का चिन्हत हे? का चिन्हत हे? हाँ। हाँ, पोलिया होगे पोलिया, मरबे पटई। पोलिया होगे पोलिया, मरबे पटई। देखा तो दादा हो, एक तो सियाना शरीर, लाठी के सहारा में एक तो पेल ढकेल के रेंगथंव, त मोला पोलिया हो गे कथे नान जात। कोन हा? अरे ते सियाना नहीं हो, हाँ? हाँ। तोर दाई ददा मन तोर पोलिया नहीं पियाए। अरे हमर जमाना में नहीं रे वलिया। ले जा मालिक। हाँ, जल्दी आ जाओ भोला दास, आए। दिन लगा के जाबे। हाँ दादा, हाँ। पोलिया हो गे। अरे मोला पोलिया हो गे, पोलिया। मोर पाछू पड़ी गे नान जात। ए कोतवालिन। काय कोतवाल? ए कोतवालिन। काय कोतवाल? एक नजर नहीं देखी ना, तन मार मन बाड़े चिल्लाते। मर गेंव दाई। मोर माड़ी कोली घलो फूट गे दादा। मोर माड़ी दिया ह गंवा गे कथा दादा। ये काकर हके बड़ोरा दाई हो, मार लेके ढील दे हवे, मार मुरकेट के मोला भरकम धपा दिस। ये तुंहर डहर लेके बैठा दाई हो, तुंहर डहर बैठा। वाह, वहाँ डहर जा, जा, जा। अतिक बड़े रास्ता हे, अतिक बड़ बड़ आँखी हे, तभो ले एकर आँखी हे फूट गे। मोर आँखी नहीं दिखत, मैं चश्मा लगा हूँ, तभो ले मोर आँखी फोड़त हे, तोर आँखी दिखत हे, ते हमर महतारी मन आ जाके बैठ जा कर। हमर आँखी दिखत त बेरन, हमर आँखी दिखत त बेरन, बैठ जा का, इरेज का संसो परे मोर बैठे की। हाँ, हमला संसो हे। हाँ, हमला संसो हे, हाँ, हमला संसो हे। ले देख ले दाई हो, 25 साल हो गे आज ये बस्ती में मोला हे, मोर कोतवाल मोर लाल आँखी नहीं देखला हे। आज बीच रास्ता में मोर धक्का मारथे, मोर धक्का मरिया होता तो दत्ते। फिर किथे उल्टा चोर कोतवाल ले डांट। ये मैं धक्का मारे के लिखा मोर दादा हो। अब ते मोला कोन हे कहिके पूछथस? हाँ। ये गांव के पटइल, गांव के पटइल। हाँ, देख ले, इरेज का तोर गांव के हाँ, गांव के पटइल। पटइल हस ना? पटइल। पटइल हस ना? पटइल। चला तू तोर खटिया रेंगात हे दिया। ए दिया, ए दिया। का तोर चाल नहीं जानत हंव? काय मोर चाल जानत हस? सब जानत हंव। काय मोर चाल जानत हस? तोर जवानी गे हे, गे हे, तोर बेईमानी हा नहीं। कजिए गांव वाले मन का मोर तमाशा देखथव जी आय? तुंहर राज ले मोर स्वागत करथे, धरम का डेना चेचकार के हमर माता। चेचकार के बिठा ले। लेदरा, धरती बर गरू नहीं, तोरे बर गरू हो। हाँ, मोर बर गरू हा। मोर बर गरू हस, मोर बर गरू। ले देख ले दाई हो, तुमन कुछु कहा, एकर चाल मैं पक्का जान रहे हो या। कइसे? जब के कोतवालिन ए तुंहर बस्ती में आए हे, तब के कोतवालिन बरे पटइल के आँखी फूट गे। अरे तोर बर मोर आँखी नहीं फूटत हे, ये पटइल बर तोर आँखी फूटत हे। आँखी खूब सुंदर अकन दिखत हे। हाँ, सुंदर हे, सुंदर। कहाँ रे पटपट, हाँ? हाँ, मैं पटपट हूँ, ये बने रंगीन वाले हे। कहाँ रे सुठुआ? हाँ, मैं उठुआ, ये बने सिलवाए वाले। सिलवाए वाले करत। जब क्या हो, तब के मोर सन बिजली असन लगे मोर दादा हो, एकर पीठ में पान ठेला खोला देना। काकर पीठ में पान ठेला खोल दे? काकर पीठ में? तोर पीठ में खोला। कहाँ रे तोर छाती में चुरोना कांचा? ये मोर छाती में चुरोना कचैया होते धोते कौन? एकर बोंडरी में कोदई छरवते। काकर बोंडरी में? काकर बोंडरी में कोदई छरबे? तोर बोंडरी में छरबे। कहाँ रे तोर चेथी धनिया मेथी बा? हाँ, ये मोर चेथी में धनिया मेथी बोइया होते धोते कौन? एकर नाक में गोंदली थरहा डारते। काकर नाक में, काकर नाक में गोंदली थरहा डाल तोर नाक में डाल। जा उठी झपाक हाँ, मार। जात हन, जात हन। जात हन, जात हन। सारा एक लग रही थी, तेऊ कोन जनी। का हो गे हन? का हो गे हन? एक दिन कइसे? काते दिन? मंगल के दिन। कतका बेरा? मंझनिया बेरा। कइसे होइस? वो देशमुख भैया हे रामा तिकर पटौहा में। ले देख ले दाई हो ईमान से, पोल पट्टी खुली ते कइसे रचक रचक रहेगा, तेल देख ले। गिस, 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 गिस। काली जुवार मंझनिया बेरा वो देशमुख भैया मन के पटौहा म जाग, जाग गया। अउ वो रामा भैया घर के भौजी देख परिस, गिस, गिस एकर गोड़ ल धरिस तो वइसे। तेने दिन ले कइसे रहेगा देख ले। भगवान कसम दाई हो, मैं काकरो पटौहा म नहीं चढ़े हंव। ये मोर फोकटे के फोकट आप लोग लगाथे। जा दाई, मैं तोर संग नहीं सकंव, जा, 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 जा। जा, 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 उती हमर चलबा तोर संग में ते कहाँ सकबे? जा उती झपाबे। का नहीं तो। ए कोतवालिन! ए काय कोतवाल? ए कोतवालिन! ए काय कोतवाल? कहाँ चल देथे ढेरी? ए ते कति हसिया? ए रे लड़ंगी! ए काय कोतवाल? ए रे सेमी ढेखरा! ए काय? ले, इही धक्का के नाम लेके वो पटई सन में झगड़ा हो कात, एकरो नजर कमजोर हो गे। कोतवाली। काय? ते कतिन पहुंच गेस रे? कुरिया भीतरी ले। त मेन गेट में खड़े हवं। हाँ, मेन गेट में तुमन खड़े हो, हाँ। ऊपर डाहन मुड़ी ल टांग ले, मार मनमाड़े चिल्लात हो। हाँ। जइसे सुने तइसे भुसरुंग ले। ए कोतवाली। काय कोतवाल? ए कोतवाली नो। ए, का बात हे कोतवाल, बड़ा खुश लगत हे यार। ए कोतवाली। काय कोतवाल? ए कोतो कोतो। भाई, लोखन ले भाई कोतवालिन पोसेस। अउ आगू पाछू कुछ होई तुन बस कोतो कोतो। ए कोतवाली। काय? मैं रायपुर जात हंव। रायपुर जात हो? हाँ। कस या, रायपुर में तो हमर कुछुच काम नइ हे दई, हैं? फेर तुमन का जती बर रायपुर जात हो ते? सुनत हस? हाँ। पटइल हर के पेशी के आर्डर आहे। आर्डर आहे। ओकर तबियत हे खराब। खराब। भोला दास तैं जा कथे, मैं जात हंव। हाँ, बिचारा संसो परे, भोला दास जा अइसे कहत हन, जाव। अउ तैं मोर नाम लेथस रे, हैं? कोन माईलोगन अपन आदमी के नाम लेथे भोला दास कहिके रे? अई हाय, मैं तुंहर नाम ले परेंव का बल्लू? अब बल्लू कथस रे? आनी बानी के नाम लेथस रे? कहाँ रे बनचुकरी धोंधो? गलती होगे जोड़ी थुथी मुथी। गलती होगे जोड़ी थुथी मुथी कथस। कस वो? हैं? मैं तुमला पूछथंव। हैं? वो सरपंच, वो पटई, हाँ। का गलती करे होइन, का गलती? जा कोतवाल कहिके कहत हन बीर बांधे भागत जात हो। हाँ। थाना कचेरी कारबार हे। हाँ। लेगही लेगही तुमला थाना में लेके अइसे। अरे थाना में लेके कोई बेर दिही। हाँ। एक का बपेरा भूषण मड़ाबेच करिहा। हाँ। मैं उहाँ दचेड़त रहूँ। मैं बइला भैंसा तो लेके बेर दिही। कहीं जाना ताना, कहाँ रे कोतो कोतवाली। ले मैं जात हंव। ले देख ले दाई, सबके गोसइया होही या, हैं? बने हाँसत होही, बोलत होही, गोठियात होही। मोर गोसइया ल देख ले, जनम के उठमिलवा, कभू मया पीरित के बात ल नइ जानिस। ए कोतवाल। काय कोतवाली? आँखी मार के बलावत हे। काय कोतवाली? देख तो यार, हाँ? तुमन कहीं के न कहीं काट ले, 8 दिन, 4 दिन में रायपुर शहर जातेच रहिथो जोड़ी। हाँ। ते मैं मने मन में सोचत रहेंव जोड़ी। हैं? मोर जोड़ी आज रायपुर शहर जात हे भगवान। हाँ। ते संग में लेके घुमा के ले आते। कोतवाली, महूँ सोचत रहेंव, जब ले कोतवाली मोर घर में आहे, तब ले कोई डहर शहर नगर नइ घूमे हे। ते मोर जियत ले, ये मोर कोतवाली ला इलाहाबाद, जगन्नाथ, काशी, मथुरा, दुनिया भर घुमा के ला देतेंव। कइसे होगे त कोतवाल? पर आज के जमाना का? नया नया सरकार बने हे, हाँ। अउ नया नया कानून निकले हे। का कानून निकले हो? काय कानून निकले हे? हाँ। एक ठन बस में मियाँ बीबी चघना बंद। एक ठन बस में मियाँ बीबी चघना बंद। कइसे जी कोतवाल? कइसे हो जाही? हाँ? अरे दूनों दूनों हम बस में चघे, तहन बस फोस ले, पंचर ही पंचर। पंचर जी? ता? कोतवाल? ओए। बस पंचर ही थोन दे। हैं। अभी तो याद महूँ मोटियारी हों, तहूँ मन जवान हो। चलो दूनों दूनों रेंगा चल देबो, चल, चल, चल। अउ चंप, अउ चंपकाव के काट लौड़िया ला रे। देख ले रहा वो दाई, 25 साल के अंदर ना, आज पहली बार मोर कोतवाल मोर बर हाथ उचात हे। कोतवाल! ओए! कतरा तुंहर मारे बर हाथ खजवात हे ना। हैं। चला एक तीर में मार। हाँ। ले लाठी पकड़। काले चुप बैठ। लाठी पकड़ तो मारिहंव रे। हाँ, हाँ, ले लाठी पकड़े हस, ले आ ते मोला मार, ले आ। नहीं लगे, हाँ? एक नाता होती दीदी राई इसने रफ रफाक बैठतिस, हैं? देखथस रे भाई मुसवा, तोर भांटो के चाल ला। चल तोर दोनों मिलके। आन जमाबे रे, आ, अमर टिंग ले खड़ा होवत हे। कोतवाली। काय हो? अरे, हो नियम निकले हो। का? एक साथ मियाँ बीबी पैदल चलना बंद। एक साथ? मियाँ बीबी पैदल चलना बंद। कैसे रे कोतवाल? ज्यादा नहीं, हम यहाँ ले ना, हाँ। बालोद तक के जाबो। हाँ। बालोद में बड़े बड़े साहब मन चौक चौक में बैठे रथे। हाँ। ओमन कोई देखही नहीं। हाँ। वहाँ चौकावत लेगही अउ थाना में कोई लादी रहे रहिबे। जात रह कोतवाल, तें थाना कछेरी। ले बे जात हंव कोतवाली। जातेच हो। नहीं, इमें खड़े रहा। ले देख ले दाई, सबके गोसइया होही या, हैं? बने हाँसत होही, बोलत होही, गोठियात होही। मोर गोसइया ल देख ले, जनम के उठमिलवा। कभू मया पीरित के बात ल नइ जाने। ए कोतवाल। काय कोतवाली? आँखी मार के बलावत हे। कोतवाल। ओए। तुमन जात हो? हाँ। जल्दी से आ जाओ। हाँ। थाना कछेरी कारबार हे। हैं। का बहुन कब हो? हैं। हैं? बाट असन तुंहर रास्ता ल जोहत रहिहंव जोड़ी। अरे मोर सुआ। ए कोतवाल, ओए। ओतेक दूर रायपुर शहर जात हो, हैं। तइसे कम से कम पाँव ला पर ले जोनी कहिके, देखा पाँव परन दे। ले, ले, वइसने काटते में। ओतेक तो रे रायपुर सहर जात हो कोतवाल, ते कम से कम मोला पाँव ला परन दे जोड़ी, अइसे का? अइसे का? ले पाँव पर ले, ये नियम चालू हे, एला सरकार कभू नइ रोके। अइसे ना? ले अब परिस ले। पाँव परत हों जोड़ी। खुशी रहो कोतवाली। ए हमर हे कोतवाली ला, ए पाँव परई में, ए हमर खैरागढ़ क्षेत्र 5 किलो सिल्वर मिले दादा। हाँ, ओ तधुरा मार झपा झप झपा झप। अरे जहाँ लुगरा मार लफा। कोतवाली। काय हो? ले मैं जात हँव। जातेच हो या? कोतवाल। ओए। टाटा। बाय बाय। कोतवाल। ओए। I love. तेरे का। आय बाय गोठियाथस रे रोगही।